सबके शालोम। सब ठीक बा। पिछला कुछ समय से बाइबल के प्रार्थना के विषय हमरवा से बात करत हई। तो आज और एगो व्यक्ति के प्रार्थना के विषय में हमहन मिल के सीखे जात हई। उ कौना समय, उ कौना परिस्थिति में कैसे प्रार्थना कैले, ए विषय पर हमहन मनन कल जाई। संसार में जवन संपन्नता बाटे ओमा सबसे बड़ संपन्नता का बा? परमेश्वर जवन संपन्नता देलन उहे हुए संपन्नता। राइट। बाइबल में शानदार वचन बा, डैश का फल प्रभु जी के ओर से दिहल गईल उपहार है। जोर से बोली, बताई। परमेश्वर त पति पत्नी के देखले इनके उपहार देवे के चाही। ऐसन सोच के जवन उपहार उ दिहले का जानत हई रुआ? खुद के गाड़ी ना ह, ना खुद के मकान हवे, फिर का ह? गर्भ के फल। आई जा उत्पत्ति की ओर चलल जा। उत्पत्ति 15 अध्याय। आई जा एगो धनी पुरुष के रोवत देखी जा। पहला से कुछ बात के पढ़त हई। ये बात के पश्चात यहोवा के ई बात दर्शन में अब्राहम के पास पहुंचल है। अब्राहम मत डर, हम तोहार ढाल हई, हम तोहार अत्यंत बड़ प्रतिफल हई। अब्राहम कहले, हे प्रभु यहोवा, हम तो निर्वंश बानी और हमरा घर के वारिस ई दमिश्क के वासी एलियाजर होई हैं। अतः रउआ हमके का देब? प्रभु रउआ हमरा के उपहार देब का? अब ही इतना संपत्ति बाटे, ये संपत्ति से का लाभ? ये धन के, ये संपत्ति के, ये प्रतिष्ठा के का लाभ बाटे? हम तो एगो निर्वंश हई, बेसंतान हई। हमरा जइला के बाद धन संपत्ति के बारिश के होई? हमरा पास ई काम करे वाला दमिश्क के वासी एलियाजर ही तो एकर बारिश हुई है। इनडायरेक्टली अब्राहम परमेश्वर से का कहत हमें कि प्रभु रउआ हमरा के बहुत कुछ देले हई, धन संपत्ति हमके सब कुछ देनी, बाकी एकरा से बढ़ के जवन हमके चाही वो बहुमूल्य उपहार हमके चाही। अब बताई का ह? गर्भ के फल। परमेश्वर अयुब के एगो नहीं, दुगो नहीं, 7 गो बेटा के दिहले, 3 गो बेटी दिहले, 10 संतान के अयुब के दिहले। वास्तव में अयुब प्रतिष्ठित रहले, काहे कि उनकरा पास ना खाली धन संपत्ति रहे, बाकी 10 गो बच्चन के बाप रहले। अयुब के खासियत का रहे जानत हई? उनकर मन अच्छा रहल। दोबारा कहत हई, अयुब के खासियत उनकर अच्छाई रहे। हमहन में से एक कहावत के सब लोग सुनले होई, जहाँ गुण नहीं के वहाँ धन नहीं के, जहाँ धन बाटे वहाँ गुण ना। बाकी अयुब के जीवन में रुआ देखी, धन भी बाटे, गुण भी बाटे। धन के साथ साथ ऊ तो गुण भी कमैले, काफी खास रहे वो। जब तक नौकरी ना रहे सब कुछ अच्छा रहे, जब तक प्रमोशन ना भइल सब कुछ अच्छा रहे, ऊ कॉन्ट्रैक्ट जब तक ना मिलल सब अच्छा रहल, जब तक घर ना बनल रहे तब तक सब कुछ अच्छा रहे। बाकी ओकरा बाद इंसान पूरा बदल गईले, बोली चाली बदल गई उनकर। ऐसन बात हमनी का कई बार सुनेली। भाई लोग, बहन लोग, यदि रउआ में अच्छा गुण बाटे त रउरी धन के बहुतायत रउआ के बर्बाद कहीं न कर दे। ये चीज से रउआ के राउर गुण ही बचा सकेला। अयुब गुणवान रहले, यही से धनवान भइला के बाद भी वो अपना गुण के ना खोले। बिना गुण के केहू के पास धन बा तो वो धन उनके बर्बाद कर दे। यदि रउआ चाहत हैं कि केहू बर्बाद हो जाओ तो बस ओकरा हाथ में रउआ पैसा दे दे। नमूना, उड़ाऊ पुत्र अपना बाप के पास जात हवन, कहत हमें हमके हमार हिस्सा द। पिता ना चाहत रहे बेटा बर्बाद हो जाओ। बेटा आके कहत हमें हमके हमार हिस्सा दे द, तो बाप ठीक बा कह के वो बेटा के हिस्सा में जौन संपत्ति आवत रहे वो उनके दिहले। हाथ पूरा पैसा से भरल बा, जेब पूरा पैसा से भरल बा, पर्स में पैसा ही बा। वो पैसा उनके का कैलस? वो बेटा के जिंदगी बर्बाद कैलस। जैसे ही उनकर हाथ में पैसा आयल तो वो गलत काम के करे शुरू कर दिहले।
कारण का रहे यदि पूछल जाओ तो उनकर गुण ठीक ना रहे। यह कहत हई बिना अच्छा गुण के रउआ धनवान हो जाई, संपन्न हो जाई तो औरी जिंदगी के भ्रष्ट कर देई। गुणहीन व्यक्ति के रउआ जरा पैसा दे के देखी, वो हर गलत काम के करे में तत्पर रही। भाई बहन सुनी जा, यदि आज रउआ परमेश्वर जवन आशीष रउआ के देले हमें, परमेश्वर जवन धन रउआ के देले बाड़े, परमेश्वर जवन संपन्नता रउआ के देले बाड़ा, ओकरा वजह से तो का रउआ प्रभु से दूर जात हई? तो सुनी, अपना गुण के बदली। अयूब गुणवान रहले, यही से वो बुराई के दूर कैले, काहे कि प्रभु से प्रेम करत रहले। यही से वो परमेश्वर के भय और भक्ति में जियले। एकर फल का भय? परमेश्वर त अयूब के का लिखल बा? संपन्नता के, प्रतिष्ठा के और समृद्धि के प्रदान कैले। बाइबल हमनी के बतावेले कि वो दिनन में अयूब से बढ़ के ना केहू धनवान रहे, ना कोनो प्रतिष्ठित, ना केहू गुणवान रहे। कितना ही शानदार गवाही परमेश्वर अयूब के दिहले। ये धन संपत्ति से बढ़ के अयूब के खुश रहला के कारण जानत हई उनकर बच्चा 10 गो बच्चा जीवन आत्मिक रहले। एक एक दिन एक एक जना के घरे भोजन करत रहले। आज कुछ लोग ऐसन बाड़े जी अपना भाई के घरे ना जात हवे। भाई भाई के रिश्ता अच्छा नहीं खे, बहन बहन के रिश्ता अच्छा नहीं खे, बहन बहन से बात नहीं करत, बाकी ना उनकर एक दूसरा के साथे ना बनेला, बोलचाल ना ह। कुछ ऐसन परिवार बाकी बातचीत ही ना होखेला, साथ में पैदा भइले, एक ही माँ के संतान हमें, सगे भाई हमें, बाकी बात ना करेलन, मेल मिलाप नहीं खे, गठजोड़ नहीं खे, एक दूसरा के साथ में अच्छा व्यवहार ना ह। ध्यान से सुनी भाई बहन लोग, जब रउआ एगो परिवार के भाग हई त परिवार के हई, यदि सगरी लोग मिल करके अच्छा संबंध के बनाई त और वह बना के रखब तो भाईचारा के देख के राउर माता पिता कितना खुश होइहन जा, कितना आनंदित हुई हैं। एकरा विपरीत हमेशा एक दूसरा के विरोध में रहब त एक दूसरा के खरा खोटा सुनावत रहेलन, एक दूसरा से झगड़ा करत रहेलन, त लड़त रहेलन, गलती निकालत रहेलन, उ लोग एक दूसरा के भला बुरा कहत रहेलन। यदि ऐसन बाटे तो क्यों माँ बाप खुश ना रह सकेला। बाकी अयूब के परिवार में उनकरा बेटा बेटी के रुआ देखी, ये रिश्ता के देखी कितना अच्छा बा। एक एक दिन एक एक जना के घरे खात रहले, हर एक दिन एक एक जना के घरे जात रहले, सब लोग मिल के खाना खात रहले। जरा अयूब के बारे में सोच के देखी कितना आनंदित हुई हैं, कितना खुश हुई हैं। हमारा बात के रुआ गौर से सुनी भाई और बहन लोग, यदि अपना माँ बाप के रुआ कौनो उपहार दे सकीला त रुआ जन उनकर बच्चा हई जा, सभे लोग प्रेम से एकजुट होके रही जा। ऐसे बढ़ के का तोहफा रुआ अपना माँ बाप के दे सकीला? कौन महतारी सहन करी है? हमार बड़ बेटी छोटकी से ना बात करेले, ये सहन कर पाई कि उनकर दोनों बेटा आपस में बातचीत ना करेलन। लेकिन अयूब उनकर सबसे बड़ संपत्ति उनकर संतान ही रहल। अयूब के सबसे बड़ खुशी का रहे रउआ जानत हई? उनकर सगरी संतान एक साथ मिल करके हमेशा एक दूसरा के घरे जाके आनंद मना के एक साथ रहत रहले। सोची पिता के खुशी। और अयूब के देखी, अयूब आत्मिक रहले, एगो आत्मिक व्यक्ति। यही से वो अपना बच्चन के भी आत्मिकता में बढ़ा पौले। 10 गो संतान में एक ऐसा ना रहले जे बिगड़ गईले। तीनों बेटी में कोनो ऐसा ना रहली कि जेकर कोनो और के साथ संबंध बाटे। आजकल तो ई साधारण बात हो गई बाटे। अयूब के आखिरी अध्याय में रउआ देखी त जवन कुछ अयूब खोवा देले रहले ओकर दूना भाग अयूब के उनके मिलल देखत हई जा। हमहन पढ़त हई जा और देखत हई जा कि अयूब के संतान के भी संपत्ति इतना कि उनकर मुकाबला करे वाला आसपास के देश में केहू भी ना रहल। प्रभु के हाथ अयूब के बेटी लोगन के समान खूबसूरत उनकरा पूरा देश में
केहू ना रहल। ओकरा पहले भी वो खूबसूरत रहली। जरा सोची अब दुगना खूबसूरती। बेटी खूबसूरत है, बाकी कभी भी गलत राह पर उ ना चलली। थोड़ा खूबसूरती काफी बाटे गलत राह पे चले के। सामान्य सुंदरता काफी बाटे अपना इच्छा के अनुसार जिए के। बेकार के रिश्ता में पड़ेलन, गलत लोगन से वो दोस्ती करेलन, पाप में जिंदगी बितावेलन। वो अयूब के जिंदगी के रवा देखी एगो आत्मिक व्यक्ति हमें अपना बच्चन के भी वो आत्मिकता में बढ़ोले। का एगो दुगो रहले केहू बाटे का यहाँ? एक लड़का एगो लड़की या एक ही लड़का या सिर्फ एक ही लड़का या 3 गो? इनके पाले में ही जान निकल जाता। सही बाकी ना? एगो संतान के पालल हमनी से नइखे हो पावत। लोग हमरा पास मुलाकात खातिर आवेलन। हम एगो कॉपी और एगो पेन अपना साथे रखिला कि कुछ प्रार्थना विषय होखे तो ओके लिख लें। कुछ चॉकलेट रखिला, कुछ प्रॉमिस कार्ड रखिला। जे आवेला उनकर बेटा या बेटी हो सकेला, उनकर बच्चा लोग। माँ बाप बात करेलन तो बच्चा लोग प्रॉमिस कार्ड उठा के फेंकेलन। एके उठा के वहां फेंकी है का बेटा उ माने वाला है। ई उठाई ऊ उठाई, चॉकलेट पूरा ऐसे उठा ले। पकड़ ली है माँ कहिए रुका बेटा रुका बेटी, बच्चा गाल पे थप्पड़ मारी। कितना बच्चा बराऊ? एगो लड़का एगो लड़की, बस एक लड़का और एगो लड़की के अच्छा रीति से पाल निखन पाओ जा। 5 मिनट उनकर हाथ ना रुकेला और उनकर पैर ना रुकेला, मुंह भी ना चुप होखेला। जरा सोची अयूब के बारे में। 10 गो बच्चन के पल्ले, 7 गो लड़का और 3 गो लड़की। काफी अच्छा बच्चा। अयूब उनके काफी अच्छा रीति से पलने कैसे संभव है? अयूब प्रार्थना करे वाला व्यक्ति रहले। हर एक रोज सवेरे उठते ही अपना एक एक संतान खातिर वो परमेश्वर के सामने होम बलि अर्पण करते रहले। यदि हमार बच्चा कुछ गलती कैले हुई है, कहीं हमारा बच्चा से अनजाने में गलती हो गई होखे, पाप हो गई होखे, तो हर एक रोज सवेरे उठते ही एक एक खातिर प्रत्येक खातिर के उनके बुला के उनकरा नाम से वो बलिदान चढ़ौले। देखी बाइबल में तब तब अयूब उनके बुला करके पवित्र करते रहले और बड़ा भोर के उठ के उनकरा गिनती के हिसाब से होम बलि चढ़ावत रहले। काहे कि अयूब सोचत रहले हो सके कि हमार लड़का लोग पाप करके परमेश्वर के छोड़ देले होखे। यही तरह से अयूब हमेशा करत रहले। जॉन वेस्ली के माँ सूजन वेस्ली उ तो 19 गो बच्चन के जन्म दिली। उनमें कुछ मर गईले, बाकी जौन बचल रहले वो सब करी खातिर हर रोज एक गो बच्चा खातिर उ 1 घंटा प्रार्थना करत रहली। हर रोज जौन बच गईले एक जना खातिर 1 घंटा प्रार्थना करत रहली। ओकर प्रतिफल जानत हई? चार्ल्स वेस्ली दुनिया भर में एगो प्रसिद्ध गीत के लिखे वाला उ लेखक भइले। दुनिया भर में वचन के प्रचार करे वाला एगो बेहतरीन सुसमाचार के प्रचारक, मेथोडिस्ट चर्च के संस्थापक के रूप में जॉन वेस्ली ही उभर के अइले। कारण जानत हई? माँ के प्रार्थना। प्रिय भाई और बहन लोग, एगो माँ के रूप में रहुआ प्रभु सबसे बड़ा धन का दिले हुआ जानत हई? उ धन दौलत ना हो, जमीन जायदाद गाड़ी बंगला उ ना हवे। परमेश्वर के जरिए दिहल गए तोहलो के उत्तम उपहार, गर्भ के फल। अब्राहम कहत हमें प्रभु इतना सब कुछ दिहला के का फायदा बा? का चाही? हमके संतान चाही। ऐसे बढ़न तोहफा का हो सकेला? यस, यदि परमेश्वर आज रउआ के 1 गो 2 गो 3 गो 4 गो बच्चा देले हमें तो आधा से ज्यादा समय मारे में निकल जाला।
का कहू दिन ऐसन बाटे ऐसे चल जाला जब रउआ ना डटली ना मरली। का करी ब्रदर, इतना परेशान कर देलन, इतना अधिक सतावत रहलन कि यदि रउआ अधिक परेशान होकर हई रउआ में सहनशीलता के कमी बा। सही बा कि ना? सहनशीलता के कमी बा, यही से गुस्सा ज्यादा आवेला। और वो गुस्सा में रउआ का करीला, बच्चन के ही पीटेली। कुछ बच्चा ऐसन होखेलन बिना मार के वो मनिहन नहीं। काहे ऐसन बा? आदत हो गइल बा। लेकिन यहाँ देखी अयूब प्रार्थना करे वाला रहले। सवेरे भोर के उठ करके अपना एगो संतान खातिर परमेश्वर की उपस्थिति में उजात रहले। भाई और बहन लोग, हमन के स्थिति का बा? हमनी के एगो दूगो तीन गो लइका खातिर प्रार्थना नहीं करत। प्रभु जौन दान हमनी के दिले बने उनकरा खातिर हम प्रार्थना ना करत हई। प्रभु के उपस्थिति में ना आया पावत हई जा। जरा सोच के देखी जा, 10 बच्चन से ज्यादा हमें सुजन वैसिली कैसे वो सबकरा खातिर प्रार्थना कैली हर रोज 1 घंटा। कारण जानत हई ऊ त विश्वास कैली हर बच्चन खातिर परमेश्वर के बेहतर योजना बाटे। ई विश्वास कैले, वही विश्वास के साथ ऊ हर एक रोज प्रार्थना कैली। अयूब सवेरे भोर के उठ के का करत हमें? प्रभु नौकरी के बचा ले, हमरा धन संपत्ति के बचा के रखी, संपत्ति बचौले रही, गाय बल के आशीष दई। कई लोग ऐसा प्रार्थना करेला, यदि गाय भैंस बाटे प्रभु दूध दे, प्रभु दूध दे हमर गाय। ऐसा प्रार्थना। यदि नौकरी करे वाला हमन तो हे पिता, रउए के पता बाटे कि हमार बॉस हर रोज हमके डांटेलन, होखे दें कि वो ऑफिस ना आवे। इस तरह के प्रार्थना हमेशा पशु खातिर, धन संपत्ति खातिर, यह प्रार्थना। कितना समय भइल रउआ के अपना बच्चन खातिर प्रार्थना कैली? घुटना पर आकर अपना बच्चन खातिर प्रार्थना कैले। जरा सोची, विलाप गीत 2 अध्याय 19 पद। तू उठ के इस समस्या बा। का बा समस्या? उठल ही तो सबसे बड़ समस्या बाटे। तू उठ के सवेरे 10 बजे उठ के, का बाइबल में लिखल बा? तू उठ के रात के हर पहर के शुरुआत में, रात के शुरुआत के पहर का हवे जानत हई? सवेरे 3 से 6 जौन समय बाटे हुए आरंभ का समय है। सवेरे 3 से लेके 6 बजे तक, ई 3 से लेके 6 बजे का समय एके हमन रात के पहला पहर कहिला। हर एक पिता के और हर एक माता के परमेश्वर आज का बोली चेतावनी देत हमें या चाहेलन कि रात के हर पहर के शुरुआत में तू उठ के पुकार। कितना माँ बाप हमारा के सुनता? हाथ उठाई जा। जे माँ बाप बाबू का हमन पर ही बात लागू होखेला? रोरी बच्चन खातिर परमेश्वर का महान उद्देश्य बाटे। का रउआ के विश्वास करीला का? यदि हाथ उठाई, यदि हाथ रात के पहला पहर में उठ के अपना पत्नी के उठाकर, का ऐसा लिखल बाटे बाइबल में कि अपना पति के उठा के? का यह बा बाइबल में? रउआ रात के पहला पहर में ही उठ के प्रार्थना करी। तो अयूब का करत हमें? रात के पहला पहर में ही उठ के एगो बेटा खातिर, एगो बेटी खातिर प्रभु के उपस्थिति में आवेलन। अपना मन के बात के ऊ धारा की जैसे प्रभु के सामने ऊ रउआ उंडेली। केकरा खातिर? पहले कहली ना, खेती बाड़ी खातिर ना, जानवर खातिर ना ह। रउए बताई, रउआ के जोर से बोली। अपना बच्चन खातिर। जौन माँ बाप हमरा के सुनत है गौर करी, जब तो हम लोग के बच्चा छोट हमें तबे वही समय रउआ यदि उन्हनी खातिर प्रार्थना करब त, यदि बचपन में ही उन्हन लोग खातिर आंसू बहा के प्रार्थना करी तो बड़ा होके उपयोगी बनी है, प्रभु जी के हाथ में उपयोगी पात्र बनी है। एमा कोनो शंका नइखे। बाकी यदि वो छोटा हमें, कम उम्र के बाड़े, जवान बाड़े, तब रउआ उनकर ध्यान ना रखी त अपना मर्जी के अनुसार जिए खातिर रउआ छोड़ देते हैं। तो का बड़ा होके बात के सुनिए का?
रौरी आंख के सामने ही जैतून के पेड़ के जैसे ही का फलवंत बनी है, प्रभु के सेवा में रही है का, प्रभु में आगे बढ़ियन का, कठिन बाटे। यही से बाइबल हमनी के सिखावे ले कि रात के पहला पहर में उठ के अपना बाल बच्चन खातिर के परमेश्वर के सामने मन खोल के दिल खोल के रहुआ प्रार्थना करें, गिड़गिड़ाई। आज हमहन अयूब के जीवन से का सिखली जा? वो धनवान रहले, साथ ही साथ गुणवान भी रहले। वो गुण उनकरा में कहाँ से आयल यदि पूछी त परमेश्वर के भय मानला से ही उनकरा में ये गुण आयल रहे। उनकरा में परमेश्वर के भय रहे, वो बुराई से दूर भइले, वो बुराई से दूर रह पौले। यही से का भइल जानत हई का? वो प्रतिष्ठित भइले, धनवान बनले, गुणवान बनले। पैसा आइला के बाद पैसा के मोह में अंधा ना भइले, बाकी परमेश्वर जो ना बच्चन के उनकरा के देले रहले, वो बच्चन के भी आत्मिकता में बढ़ोले। आज ऐसन माँ बाप के जरूरत बा जे प्रार्थना में, पवित्रता में बच्चन के परवरिश करे पावे। कारण वहीं ऐसन आज ऐसन माँ बाप के जरूरत संसार के बाटे, कलीसिया के बाटे। लेट्स प्रे। आई जा प्रार्थना में सगरी लोग अपना सिर के झुकावे, प्रार्थना करें जा। महापवित्र प्रेमी पिता परमेश्वर, अपना वचन से रहुआ काफी साफ रीति से हमनी से बात कैले हई। अयूब के जैसे जीवन, एगो पवित्र जीवन के, एगो धर्मी जीवन, एगो खरा जीवन के हमनी के दई पिता। अयूब रउआ से प्रेम कैले, यही से रउरी सम्मान में होके रउआ से भय खात रहले, यही वजह से वो बुराई से दूर रहले। यही खातिर वो धन संपत्ति के हासिल कर पौले। अच्छा बुद्धि और विवेक के साथ धन के आगे वो ना झुक करके पिता दिन होके नम्र होके अपना जीवन के बितौले। ये सबसे बढ़ के संपत्ति जन प्रभु हमके दिले, वो तो हमार बच्चा लोग हमें उनके आत्मिक उनके आसपास प्रार्थना के बड़ा बांधे के बा। ऐसा नू कह के पहला पहर में उठ के अपना बच्चन के चारों ओर प्रार्थना के बड़ा बांध ले, उनके एकता में, सहभागिता में, सद्भाव में, भाईचारा में बढ़ा करके वो अयूब तो देख लें कि वो कितना अधिक खुश होखत हमें। तो वैसने आत्मिकता के, सहभागिता के रहुआ, वैसने भाईचारा के जवन ए दिनन में कम होत जात बाटे, होखे दें कि हमहन के बच्चा लोग अयूब के बच्चन के जैसे वो जीवन बिता पावे। होखे दें कि हमनी के उनकर माँ बाप उनकरा सामने एगो आदर्श जीवन के बिता पाई जा। उनकरा खातिर प्रार्थना करके एगो अच्छा पालन पोषण हमहन कर पाई। ऐसन अनुग्रह हम में से हर एक के दें पिता, जेकरा स्वरूप हमहन और हमन के बच्चा दूसरा खातिर नमूना बन के जी पावे। ऐसन अनुग्रह हम सबके दें। यीशु मसीह के नाम से प्रार्थना के मांगत हई, आमीन।